कह पाऊंगा, क्योंकि अमलेश बहुत बड़े एक्टर हैं, बहुत बड़े यूट्यूबर हैं। उन्होंने क्यों ऐसा निर्णय लिया? क्योंकि वो कभी किसी से बात ही नहीं करते, क्योंकि हर पत्रकार वार्ता में हम लोग से पूछा जाता है कि अमलेश नागेश जी क्यों ऐसा किए। अब ये तो वही बता सकते हैं। क्योंकि संतोष भाई ने इन दोनों के साथ लगभग 100-150 गाने अपनी कंपनी के साथ किए। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो संगवारी हो, मैं भी अपन के मया दुलार से बहुत अच्छा हूँ संगवारी हो। आज हमन गंभीर विषय में बात करने वाला हन, तो अब आज बिना देरी करे, अब कई झन मन बोलथे कि थोड़ा फास्ट बात करे कर संगवारी हो, मैं ऐसे ही बात करत हूँ, ठीक है। तो फास्ट बोले बर सीखे लगही, तब तक के लिए यही ला झेलो आप मन, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो ला देखो। बिन रहे नहीं जाए, मया बिन रहे नहीं जाए एक सामाजिक और पारिवारिक फिल्म है और उसके डायरेक्टर हैं दीपक कुर्रे जी। जी संगवारी, मया बिन रहे नहीं जाए। संगवारी हो, यहाँ डायरेक्टर, प्रोड्यूसर से लेके सब बैठे हैं, यहाँ तक पुष्पेंद्र सिंह जी भी बैठे हैं। अउ एमन के विषय यही चलत हे कि बहुत गंभीर विषय में बात चलत हे। का है कि संतोष कुर्रे जी ला आप मन देख सकत हो, कितना उदासी भरे हे। काहे संगवारी हो, जो प्रोड्यूसर डायरेक्टर जो रहथे ना, जो मूवी बना रहथे पैसा खर्चा करके, ओला ये चीज के डर रहिथे कि पहली बार ये मूवी बना हो नया लइका मन ला लेके, तो ये मूवी चलही धुन नी चलही, ये सब कुछ सोच के संगवारी हो, जाहिर सी बात है, हर एक के मेहनत रंग लाथे, है ना। तो फिर एकरो मेहनत भी रंग लाही, है ना। कहीं ना कहीं भाई ऊपर वाला भी देखथे संगवारी हो मेहनत ला, कभी काकरो मेहनत ऐसे नी जाए। तो बस यही विषय है संगवारी कि बस जनता यही वजह से नाराज है कि भाई बहन के ऊपर ये रोमांस मूवी आए। तो कहीं ना कहीं अब बना तो डरे संगवारी, अब ओला रिटर्न तो कर नहीं सके भाई, जो पैसा लगे है तो लगे, है ना। अब ए दारी तो झेलना ही पड़ी और झेले बर भी बात भी नहीं है। अगर जनता अगर फुल सपोर्ट कर दिस, अगर जिस टाइप के अगर सोचत हे इंसान उस टाइप के कोई मूवी बने होही, तो संगवारी हो मूवी तो सुपर डुपर हिट चलही, है ना। हम नहीं चाहन कि मूवी कुछ भी हो, फ्लॉप हो, ये सब कुछ। हम प्रार्थना करथन भगवान से कि अच्छा चले मूवी। रही बात संगवारी हो, अभी जनता की ये कमेंट है, मैं कमेंट पहले नीचे देखे, ओकर बाद ही वीडियो बना हूँ। तो फिर ये में जैसे पुष्पेंद्र सिंह जी बात करत हे संगवारी हो, सबसे बड़ी बात, मेन बात, हम छत्तीसगढ़ में रहिथन ना संगवारी, तो हमला छत्तीसगढ़ी भाषा में ही बात करना चाहिए। देख, जब ये तो कई 100 से भी पार मूवी करे होही ये पुष्पेंद्र सिंह जी है, लेकिन अभी जब मीटिंग में आप मन देखा तो बैठे हैं सब झन, तो ये हिंदी में बात करत, काबर भाई, जब छत्तीसगढ़ के जनता ला तोला सुनही, है ना, तोला भाई जब वीडियो अपलोड होही तो सुनबे करही, तो फिर जनता ला छत्तीसगढ़ी में समझाना। जब छत्तीसगढ़ के हरस, अब छत्तीसगढ़ी मूवी बना, छत्तीसगढ़ी में हमन देखे जाबो, ते खुद मूवी में, छत्तीसगढ़ी मूवी में ते रोल करथस तो छत्तीसगढ़ी में बात करथस, ठीक है, पिक्चर में। लेकिन जब तोर रियल लाइफ है जो सामने ते फोकस करके, सामने फेस करके बैठे हस, तो जनता यही सुनना चाहथे कि भाई हमर छत्तीसगढ़ के बेइज्जती खुद हमन करथन जब छत्तीसगढ़ी में बात नहीं करन। तो संगवारी हो, जब ते इतना बड़े स्टार, भाई तोर 100 मूवी से भी ज़्यादा है, यही बात हर मूवी में, हर वीडियो में बोलता हूँ मैं, हाँ, कि भाई छत्तीसगढ़ के तो छत्तीसगढ़ी में बात करो। संगवारी हो, रही बात एक ब्रांड अमलेश नागेश, संगवारी हो, एकर बात कहीं ना कहीं घुमा फिरा के आ ही जाथे। का है वो लइका ऐसे का कर दे है, वो सबके नाक में दम कर रखे भाई, ओकर चर्चा बिना कुछ हो ही नहीं सके। ऐसे सोचबे ना कि ओकर बात नहीं आई, ऐसे हो ही नहीं सके, हर जगह ओकर बात आथे। अउ बेईमान हा, ये एक छत्तीसगढ़ी वाला प्यार के बोली है जो बोलत हूँ मैं हम। तो फिर ये बोलत हे ना कि पुष्पेंद्र सिंह जी है, जब भी कॉल वगैरह करबे तो ओकर मोबाइल में तो इनकमिंग बताथे। दो फिल्मों के समय ही बात हुई, बाकी तो आप फ़ोन लगाओ, उनका फ़ोन भी नहीं लगता, क्योंकि उनके में इनकमिंग नहीं है। वो कोई एक लड़का है। ओकर मोबाइल में कॉल नहीं लगे ना, बात नहीं होय। संगवारी हो, ऐसे इंसान है कि वो सब ला परेशान कर दे। वो अतना दिन तक छुपे कहाँ रहिस? इंडस्ट्रीज में आइस नहीं आइस, सबके जीना हराम कर दिस। ऐसे होना चाहिए इंसान। वो इंडस्ट्रीज में परेशान नहीं है, इंडस्ट्रीज वाला मन ओकर लिए परेशान है। कि हमर बात हो जातिस, ये सब कुछ संगवारी हो। और का बोलथे, 4 तारीख के तो मूवी आने वाला है, मया बिन रहे नहीं जाए। तो बहुत ज़्यादा एमे ये चलत हे कि नई जान देखे ला, भाई बहन ऊपर है, रोमांस मूवी, ये सब कुछ। तो संगवारी हो, बस यही है कि समझना और समझाना, ये सब कुछ जो समझ जाथे वो इंसान ला बोलो, वो ज़्यादा बेहतर है। और कैसे करबे, अब मूवी बनी चुके है तो फिर ज़रूरी भी है एक बार जाके देखे में कुछ नहीं जाए। अगर हो सकथे स्टोरी जो हम सोचत हन कि नहीं भाई बहन ऊपर है तो रोमांस में बने होही, तो फिर ये सब कुछ, अगर संगवारी हो थोड़ा से अपन आप में रख के देखू, जब कोई भी मेहनत करथे या फिर वो सोचथे कि रंग लाए, संगवारी हो आप मन से निवेदन है, कम से कम नहीं निदान में जाके एक बार देखो। अगर गलत लगही, अगर जिस टाइप के आप मन सोचत हो कि नहीं भाई बहन में रोमांस अच्छा नहीं, अगर इस टाइप के अगर लगही तब जाके कमेंट उठाओ संगवारी हो। तब तक के लिए ना भाई देखो, हर एक हम भी इंसान हन, छत्तीसगढ़ के ही इंसान हन, है ना, तो छत्तीसगढ़ भले दूसरा सपोर्ट मत करे, लेकिन आप मन जरूर सपोर्ट करो। जाके एक बार मूवी ल देखो, अच्छा नहीं लगही, अगर वाकई में रोमांस से भरे होही, अगर गंदा लगही भाई बहन के रिश्ता में बना है या फिर भाई बहन होके ये सब कुछ करत हे, अगर गलत लगही संगवारी हो, तब जाके आप मन बोलहू, ओकर से पहले आप मन एक बार जाके देख सकत हो, ठीक है। अगर मोर साइड से गलती होही या अगर मैं ये चीज़ बोलत हूँ कि ये पक्ष में काबर बात करत हे संगवारी हो, ये नहीं, हमन छत्तीसगढ़ के हन, है ना। अउ हमला का सही का गलत, एला हमन जब तक देखबो नहीं आँख से, तब तक हमला बोले के हक नहीं है, है ना। रही बात, बहुत ज़्यादा विवाद हो चुकी है ये चीज़ में, अउ मैं खुद बोलत हूँ, अगर वाकई में ये चीज़ गलत आही मूवी में, मैं खुद एकर लिए वीडियो बनाऊँ। तब तक के लिए संगवारी हो, अपन आप मन के ख्याल रखू, अउ बस अपन मन के मया दुलार देते रहू। तब तक के लिए धन्यवाद, लव you all guys. आप मन के प्यार हमेशा मोर लिए ऐसे ही बने रहे, अउ बस अपन अपन ख्याल रखू। Love you all guys, bye, take care, good night.